हम लोग जिस टॉपिक पे बात करेंगे वो है डिप्रेशन। आज हम लोग ये जानने की कोशिश करेंगे कि डिप्रेशन बेसिकली है क्या? डिप्रेशन की क्या वजूहात हैं? ऐसे कौन से फैक्टर्स हैं जो डिप्रेशन की वजह बन जाते हैं? लोग क्यों डिप्रेशन में मुब्तला हो रहे हैं? आखिर इसकी क्या वजूहात हैं? डिप्रेशन की क्या अलामात हैं? हमें कैसे पता चलेगा कि हम खुद या हमारे आसपास हमारा कोई अपना डिप्रेशन का शिकार हो चुका है? यानी कि डिप्रेशन के पेशेंट्स में ऐसे कौन से सिम्पटम्स हैं जो शो होने लग जाते हैं? डिप्रेशन कितना खतरनाक है? क्या ये किसी इंसान की जिंदगी पूरी तरह से तबाह होने की वजह बन सकता है? ये एक इंसान और उससे मुंसलिक लोगों को किस तरह से मुतासिर करता है? पहले वक्तों के लोग डिप्रेशन का शिकार क्यों नहीं होते थे? डिप्रेशन दिन ब दिन अपनी सीवियर कंडीशन क्यों इख्तियार करता जा रहा है? क्या डिप्रेशन का इलाज मुमकिन है? और अगर डिप्रेशन का इलाज मुमकिन है तो डिप्रेशन का इलाज किस तरह से किया जाता है? क्या डिप्रेशन का पेशेंट फुली रिकवर हो सकता है? और सबसे अहम बात कि हम डिप्रेशन से कैसे बच सकते हैं? वो कहते हैं ना कि एहतियात इलाज से बेहतर है। और एट द एंड हम लोग ये चीज डिस्कस करेंगे कि सेल्फ एक्सेप्टेंस और लोग क्या कहेंगे, ये डिप्रेशन की वजह कैसे बन सकते हैं। जैसा कि आप में से अक्सर लोग जानते होंगे कि मैंने सेल्फ एक्सेप्टेंस पे और लोग क्या कहेंगे पे सेशन दिया है, तो वो लोग इस चीज को बासानी रिलेट कर सकेंगे। तो आज का जो सेशन है वो इन तमाम तर चीज़ों के इर्द-गिर्द घूमेगा और एट द एंड आप लोग अगर कोई क्वेश्चन करना चाहो तो ज़रूर कीजिएगा। मैं अपनी पूरी कोशिश करूँगी कि आप लोगों को आंसर कर सकूँ। तो अपने वक़्त को बिना ज़ाया किए हम लोग अपने टॉपिक की तरफ आते हैं। तो सबसे पहले हम लोग ये चीज़ डिस्कस कर लेते हैं कि डिप्रेशन है क्या? डिप्रेशन यानी कि ज़हनी दबाव, ये है क्या? Depression is a common and serious mental illness that negatively affect how you feel, the way you think, and how you act. Depression एक ऐसी आम मगर खतरनाक ज़हनी बीमारी का नाम है जो आपके जज्बात को, आपकी सोच को, आपके रवैये को मनफी तौर पे मुतासिर कर देता है। आई रिपीट, डिप्रेशन एक ऐसी खतरनाक ज़हनी बीमारी है जो आपके जज्बात को, आपकी सोच को, आपके रवैयों को मनफी तौर पे मुतासिर कर देता है। Depression is a mood disorder that cause a persistent feeling of sadness and loss of interest. Depression एक ऐसा मूड डिसऑर्डर है जो कि मुस्तकिल दुखी रहने और अपनी पसंद की चीजों में इंसान का जो इंटरेस्ट है वो खत्म होने की वजह बन सकता है। नाउ क्वेश्चन इज दैट व्हाट आर दी काजेस ऑफ डिप्रेशन? कि डिप्रेशन क्यों होता है, आखिर क्या वजूहात है इसकी? देयर आर मेनी काजेस ऑफ डिप्रेशन। उन तमाम तर काजेस को आज हम लोग वन बाय वन डिस्कस करेंगे कि कौन से ऐसे फैक्टर्स हैं हमारे इर्द गिर्द, कौन सी ऐसी वजूहात हैं जो कि लोगों के डिप्रेशन में मुब्तला होने की वजह बन रहे हैं। तो पहली वजह क्या है? अब्यूज। पास्ट फिजिकल, सेक्सुअल, इमोशनल अब्यूज कैन इंक्रीज द चांसेस ऑफ हुआ है या कोई इमोशनल अब्यूज हुआ है तो आगे आके उसकी जिंदगी में ये डिप्रेशन की वजह बन सकता है कि मारपीट, सेक्सुअल अब्यूज या एक इंसान की जो फीलिंग्स हैं, उसके जो इमोशंस हैं, उनको बार बार हर्ट किया जा रहा है। तो ये इन फ्यूचर ये तमाम तर चीजें जो हैं उसके फ्यूचर में डिप्रेशन में मुब्तला होने की वजह बन सकते हैं। दूसरा, सर्टन मेडिकेशंस, some drugs such as isotretinoin that used to treat acne, the antiviral drugs, the interferon alpha and corticosteroid कैन इंक्रीज द रिस्क ऑफ डिप्रेशन। बहुत सारी ऐसी मेडिसिन हैं जो कि एक्ने को कुछ ट्रीट करने के लिए यूज होते हैं, जिन्हें आइसोट्रिटिन के नाम से हम लोग जानते हैं, और इसके अलावा कुछ एंटीवायरल ड्रग हैं जो कि इंटरफ्यूरॉन के नाम से मशहूर हैं। ये तमाम तो जो ड्रग्स हैं, अगर इन ड्रग्स को आप नॉर्मली अगर आप यूज करें, कुछ दिन यूज करोगे तो इससे कुछ भी नहीं होगा। लेकिन अगर आप लॉन्ग टर्म इन तमाम तर ड्रग्स को यूज कर रहे हो, काफी अरसे से यूज कर रहे हो, तो ये चीजें जो है आपके डिप्रेशन में ये दवाइयां जो है जाने की वजह बन सकते हैं। थर्ड वन, कन्फ्लिक्ट। एक ऐसा इंसान जिसके अक्सर अपने घर वालों से, दोस्तों से, जानने वालों से कन्फ्लिक्ट रहते हैं। इनकी जो एक राय है वो इत्तेफाक नहीं हो पाता किसी एक बात पे, मतलब उसका तजाद रहता है अपने लोगों के साथ, अपनी फैमिली के साथ, अपने दोस्तों के साथ। तो जो ऐसा इंसान है जिसका ज्यादातर अपने अपनी फैमिली के साथ, अपने दोस्तों के साथ तजाद रहता है, ये इंसान डिप्रेशन में जा सकता है। इसके डिप्रेशन में जाने के चांसेस एक आम इंसान
की निस्बत ज्यादा होंगे। फोर्थ वन, डेथ और लॉस, sadness or grief from the death or the loss of your loved one, it can cause depression. It's natural, but it can increase the risk of depression. कि अगर आपका कोई जो अपना है, ठीक है, वो फौत हो जाता है या वो दूर हो जाता है, ठीक है, ये एक नेचुरल प्रोसेस है कि हर इंसान ने मरना है, नेगेटिव होता है, ठीक है। अगर आपको कोई करीबी है जिसके साथ आपकी जो इमोशनल अटैचमेंट है वो बहुत ज्यादा है, वो आपसे दूर हो जाता है या वो फौत हो जाता है, तो ये जो चीज है वो उस इंसान के अंदर डिप्रेशन को डेवलप कर सकता है। नेक्स्ट, फिफ्थ वन, जेनेटिक्स। अ फैमिली हिस्ट्री ऑफ डिप्रेशन में इंक्रीज द रिस्क ऑफ डिप्रेशन, कि अगर आपकी फैमिली में किसी को डिप्रेशन है तो आप में डिप्रेशन होने के चांसेस ज्यादा हैं कि अगर आपके किसी क्लोज रिलेटिव्स में, लाइक आपके पेरेंट्स में, आपके बहन भाइयों में, या इसके अलावा आपके कोई बहुत मतलब जो करीबी है जिनके साथ आपका खून का रिश्ता है, ठीक है, आपकी फैमिली हिस्ट्री में किसी को डिप्रेशन हो चुका है, ठीक है, तो आप में एक ऐसा इंसान जिसकी फैमिली हिस्ट्री में डिप्रेशन नहीं हुआ किसी को, आप में डिप्रेशन होने के चांसेस उस इंसान से ज्यादा होंगे। सिक्स्थ वन, major events. Major events, even good events such as starting of new job, graduating or getting married can also lead to depression. मतलब कि डिप्रेशन जो है वो पॉजिटिव इवेंट से भी हो सकता है, लाइक अगर आपकी कोई जॉब है, आप न्यू जॉब स्टार्ट करते हो, आप ग्रेजुएट होते हो, न्यू जॉब किस तरह से आपको डिप्रेशन की तरफ लेकर जा सकती है, मैं थोड़ा सा एक्सप्लेन करना चाहूंगी कि न्यू जॉब अगर आप किसी न्यू फील्ड में आते हो, ठीक है, न्यू जॉब में आप आते हो, वहाँ का जो ऑफिस का इन्वायरमेंट है, वहाँ के जो लोग हैं, अगर वो आपके टेम्परामेंट के अकॉर्डिंग नहीं है, वो लोग आपसे डिफरेंट है, अच्छा नहीं लग रहा उन लोगों के साथ रहना, आपका जो वो इन्वायरमेंट है आपके टेम्परामेंट के बिल्कुल अपोजिट है, तो ये चीज भी आपको डिप्रेशन की तरफ ले जा सकती है। और इसके अलावा ग्रेजुएट होना डिप्रेशन का बाइस कैसे बन सकता है, लाइक एक बंदा जो ग्रेजुएट हो रहा है उसे खुशी होनी चाहिए, वो डिप्रेशन में क्यों जाता है, वो डिप्रेशन में इसलिए जाता है कि अगर उसके ग्रेजुएट होने के बाद बहुत सारी चीजें हैं जो उससे मुंसलिक हो जाती है, लाइक उसको लगता है कि हाँ मैं ग्रेजुएट हो चुका हूँ, अब मुझे जॉब की जरूरत है, मुझे जॉब करनी है, या फिर ग्रेजुएशन के बाद उसे एमफिल करना है आगे। अब अगर उसे जॉब नहीं उसकी हो पा रही किसी भी रीजन से, या उसका एमफिल में किसी अच्छी यूनिवर्सिटी में जहाँ पर वो एडमिशन लेना चाह रहा है वो एडमिशन नहीं हो रहा, तो ये चीज भी उसे डिप्रेशन की तरफ ला सकती है। इन शॉर्ट के जो पॉजिटिव इवेंट्स हैं वो भी बाज दफा आपको डिप्रेशन की तरफ ला सकते हैं। गेटिंग मैरिड भी जो है बाज दफा डिप्रेशन की तरफ इंसान को लेकर चला जाता है, क्योंकि जो न्यू लोगों के साथ आपका इंट्रोडक्शन होता है, आपका इन्वायरमेंट जब वो बिल्कुल चेंज हो जाता है, तो ये चीज भी डिप्रेशन का सबब बन सकती है। इसके अलावा आपकी जॉब के चले जाना, नेगेटिव इवेंट्स भी हैं, ये तो जाहिर सी बात है डिप्रेशन की एक वजह है कि आपकी जॉब चली जाए, ठीक है, आप कहीं पे जॉब करते हैं और वहाँ पर आपके जो बहुत वहाँ पर लोगों के साथ, वहाँ की चीज़ों के साथ आपका जो है एक इमोशनल अटैचमेंट हो जाती है और आप रिटायर हो जाते हो, तो फिर आपकी जाहिर सी बात है ये चीज़ आपको डिप्रेशन की तरफ लेकर जाती है। उसके अलावा जो डाइवोर्स हो जाना है वो भी आपको डिप्रेशन की तरफ ले जा सकता है। 7 1 के सोशल आइसोलेशन, कि सोशल आइसोलेशन आपको कैसे डिप्रेशन की तरफ लेकर जाती है कि कोई ऐसी बीमारी आपको हो जाए जिसके फैलने का खतरा हो, तो आपको आइसोलेट कर दिया जाता है। लाइक आप कोविड की एग्जांपल ले लो, इसके फैलने का खतरा था, तो जिस जिस इंसान को कोविड हुआ था उनके टेस्ट पॉजिटिव आए थे, तो उन्हें आइसोलेट कर दिया था, उन्हें अलग कर दिया था लोगों से, ताकि ये बीमारी जो है मजीद ना फैल सके। तो अपने करीबी लोगों से वो लोग नहीं मिल पा रहे थे, इसके अलावा उनकी जो तमाम तर एक्टिविटीज थी वो खत्म हो गई थी, वो बिल्कुल आइसोलेट हो गए थे, अकेले हो गए थे, ठीक है। तो ये जो आइसोलेशन है जिसमें इंसान जो है वो बिल्कुल अकेला हो जाता है, अपने फैमिली मेंबर से ना मिल पाता है, ना बात कर पाता है, ना वो बाहर जा पाता है, तो ये चीज एट वन सीरियस बीमारी में मुब्तला है, लाइक कैंसर की आप लोग एग्जांपल ले लो कि एक इंसान को अगर कैंसर है और उसको पता चलता है, सडन वो अपनी लाइफ बिल्कुल नॉर्मली गुजारा है और सडन उसको मतलब पता चलता है कि उसको कैंसर है, तो ये चीज भी है उससे डिप्रेशन की तरफ ले जा सकती है। 9 कॉन्टिन्यूअस फेलियर, कि एक इंसान जो है अगर उसे मुसलसल जो है नाकामी का सामना करना पड़ रहा है, चाहे वो स्टडी की फील्ड हो, जॉब की फील्ड हो, या फिर उसकी जो पर्सनल लाइफ हो, ठीक है, जहां पर भी उसको बार बार नाकामी का सामना करना पड़ रहा है, तो बार बार जो नाकामी है, मुसलसल नाकामी है, ये भी इंसान को बाज दफा जो है डिप्रेशन की तरफ ले जा सकती है। फिजिकल अपीयरेंस, कि अगर
कोई शख्स अपनी फिजिकल अपीयरेंस की वजह से बार बार लोगों के तानों का शिकार हो रहा है, कि जो लोग हैं उसे बार बार मतलब एहसास दिला रहे हैं कि तुम यार इतने मोटे हो, तुम इतने भद्दे हो, तुम इतने पतले हो, तुम काले हो, तुम गोरे, जैसे कि आमतौर पे हमारे लोगों की आदत होती है, वो बात करने से पहले नहीं सोचते, बार बार जो है लोगों को तानों का शिकार बना लेते हैं। अगर कोई बंदा मोटा हो जाता है तो वो ये नहीं देखते कि ये मोटा हुआ है तो आखिर इसके पीछे क्या वजह है। हो सकता है उसको कोई बीमारी हो, कोई सीरियस उसका जो है उसको कुछ इशू हो जिस वजह से वो मोटा हुआ। लोग ये चीज नहीं देखते, वो बार-बार जो है वो तानों का मतलब लोगों को शिकार बनाते रहते हैं। जो ये चीज़ भी है, ये भी बाज़ दफ़ा जो है डिप्रेशन की वजह बन सकती है। इसके अलावा जो फाइनेंशियल क्राइसिस हैं, ये भी डिप्रेशन की एक वजह बन सकते हैं, कि अगर एक इंसान है उसने शुरू से मतलब फाइनेंशियल क्राइसिस ही देखे हों, उसकी जो सिचुएशन है वो बेहतर हो ही नहीं पा रही, या एक इंसान हो उसने कभी फाइनेंशियल क्राइसिस ना देखे हों, अचानक कुछ ऐसा होता है कि उसको फाइनेंशियल क्राइसिस का सामना करना पड़ जाता है, तो वो भी फिर डिप्रेशन में जा सकता है। इसके अलावा अगर हम लोग देखें जेलसी फैक्टर जो है, अगर एक इंसान है वो अपने इर्द-गिर्द के जो लोग हैं ना, उन्हें जेलसी की निगाह से देखता है, मतलब वो लोगों की खुशियों और कामयाबियों से ना जेलस होता है। वो जिसके पास जो चीज़ देखता है ना, वो कहता है कि इसके पास क्यों है, मेरे पास क्यों नहीं है। मतलब देखिए हसरत में और डिप्रेशन में ना उसमें हसरत में और जेलसी में ना फ़र्क होता है। हसरत ये होती है कि अगर आप किसी के पास कोई चीज़ देखो, कहो अच्छा इसके पास है, मेरे पास भी काश ये होती। लेकिन जो जेलसी होती है ना, आप किसी के पास कोई कामयाबी देखो, कोई अच्छी चीज़ देखो, आप कहते हो ये इसके पास क्यों है? इससे छीन के ये मेरे पास क्यों नहीं आ जाती? तो ये जो जेलसी फैक्टर है ना, जो जिस इंसान के अंदर ये इतना ज़्यादा डेवलप हो जाता है कि वो अपने अपनों की बाज़ दफ़ा खुशियों से वो जेलस होने लग जाता है। उसे किसी की खुशी जो है, वो दुःख देने लग जाती है। अगर कोई हँस रहा है ना, तो वो कहता है कि क्यों हँस रहा है? मतलब ये चीज़ जो है, जो जेलसी फैक्टर है, वो भी एक इंसान के अंदर डिप्रेशन जो है डेवलप होने की वजह बन सकता है। इसके अलावा और भी हैं बहुत सारे रीज़न जो डिप्रेशन डेवलप होने की वजह बन सकते हैं, लाइक यूज़ ऑफ अल्कोहल, कि एक इंसान जो है काफ़ी टाइम से वो ड्रिंक कर रहा है, तो ये भी उसके डिप्रेशन में जाने की वजह बन सकता है। इसके अलावा लेक ऑफ एक्सरसाइज, के एक जो इंसान है वो एक्सरसाइज नहीं कर रहा प्रॉपर्ली, तो ये भी उसके जो है डिप्रेशन में जाने की वजह बन सकता है। उसके अलावा जो ओवर ईटिंग है, वो भी उसके डिप्रेशन में जाने की वजह बन सकते हैं। एक ऐसा इंसान जो कि लेस एक्सप्रेसिव है, अपनी फीलिंग्स का इज़हार अपने आस-पास के लोगों से नहीं करता, अपने दोस्तों से नहीं करता, अपने फैमिली मेंबर से नहीं करता। उसको आदत है कि वो अपने जो दिल की बात है, वो अपने दिल में ही रखता है। तो वो इंसान भी डिप्रेशन की तरफ चला जाता है। बाज़ दफ़ा जो होती हैं एक्स्ट्रा विशेज़, वो भी इंसान को डिप्रेशन की तरफ लेके चली जाती है, कि उसकी महदूद ख्वाहिशात, कि मुझे ये भी चाहिए, मुझे वो भी चाहिए, मैंने अपनी ज़िंदगी में ये भी करना है, मैंने अपनी ज़िंदगी में वो भी करना है। तो ये तमाम जो एक्स्ट्रा विशेज़ हैं, जो कभी पूरी ही नहीं होती, ये चीज़ें भी इंसान को डिप्रेशन की तरफ ले जा सकती हैं। इसके अलावा लोग क्या कहेंगे भी डिप्रेशन में जाने की वजह है, कि एक इंसान जो अपनी ज़िंदगी में कुछ भी करने से पहले वो यही सोचने लग जाता है कि लोग क्या कहेंगे, अच्छा मैं ये कर लूँगा तो लोग क्या कहेंगे, वो करूँगा तो लोग क्या कहेंगे। तो लोग क्या कहेंगे, इस तरह से डिप्रेशन की वजह बन सकता है। तो वही बात आ गई ना, कि सेल्फ एक्सेप्टेंस जिस इंसान के अंदर नहीं है, वो अपने आप को एक्सेप्ट नहीं कर पा रहा, वो लोगों की बातों पे ध्यान दे रहा है कि लोग क्या कहेंगे। तो ये दोनों जो चीज़ें हैं, सेल्फ एक्सेप्टेंस भी और लोग क्या कहेंगे, ये दोनों डिप्रेशन की बहुत बड़ी वजूहात है। इसके अलावा जो हैं आपके पेरेंट्स में किसी की अलैदगी हो जाती है, किसी के पेरेंट्स में, तो ये बच्चों पे बहुत नेगेटिव इम्पैक्ट इन तमाम तर चीज़ों का पड़ता है। तो वो भी डिप्रेशन में चले जाते हैं। बाज़ दफ़ा लोग जो है उनकी मोहब्बत में नाकामी हो जाए, तो वो भी डिप्रेशन रीज़न्स हैं, वो डिप्रेशन की हैं सारी, के ये इसके अलावा भी बहुत सारी वजूहात है, लेकिन जो मेन है ना डिप्रेशन की वजूहात ये हैं। लेकिन इसके अलावा जो सबसे बड़ी मुझे लगता है कि डिप्रेशन की जो है ना सबसे बड़ी वजह है, वो क्या है? अल्लाह पाक से दूरी और इंसान के ईमान की जो कमज़ोरी है, ये डिप्रेशन की सबसे बड़ी वजह है। डिप्रेशन जो है ना इंसान को तब होता है जब उसको अल्लाह ताला की ज़ात पे ना कामिल यकीन नहीं होता। अपने मामलात को वो हद से ज़्यादा सीरियस लेना स्टार्ट कर देता है। अपने मामलात की, अपने फ्यूचर की, अपनी लाइफ़ की हद से ज़्यादा फ़िक्र करने लग जाता है। वो अपनी ज़िंदगी को अपने मुताबिक चलाने की कोशिश करने लग जाता है, कि मतलब मेरी लाइफ़ में मैं ऐसे चाहता हूँ तो ऐसे ही होना चाहिए, मैं ये चीज़ चाहता हूँ तो ये मुझे मिले, मैं ये रास्ता अगर इस पे चलना चाहता हूँ तो कामयाबी मेरा मुकद्दर बने। मतलब वो अपनी ज़िंदगी को ना अपने अकॉर्डिंग जो है ना वो चलाना चाह रहा होता है। अल्लाह ताला पे यकीन नहीं रखता कि अल्लाह ताला ने अगर मेरे लिए ये किया है, मुझे इस स्टेज पे वो लेकर आया है, इसी में कुछ बेहतरी होगी। वो अल्लाह ताला के कामों में जो है वो बेहतरी नहीं निकालता। अपनी ज़िंदगी वो अपने अकॉर्डिंग जो है वो चलाने की कोशिश कर रहा होता है, तो ये चीज़ जो है बाज़ दफ़ा उसके डिप्रेशन में जाने की वजह बन सकती है। अब सवाल ये आता है कि व्हाट आर द सिम्पटम्स ऑफ डिप्रेशन, कि डिप्रेशन के क्या सिम्पटम्स हैं?
کیا علامات ہیں کہ ہمیں پتہ چل سکے کہ ہمیں خود کو ڈپریشن ہے یا ہمارے ارد گرد جو ہمارا کوئی اپنا ہے، ہمارا کوئی دوست ہے یا ہمارا کوئی فیملی ممبر ہے وہ ڈپریشن کا شکار ہو چکا ہے. تو ڈپریشن کا جو پہلا سمپٹم ہے وہ ہے ہوپ لیسنس، کہ انسان کے اندر جو ہے نا امید بالکل ختم ہو جاتی ہے. ڈپریشن کا جو مریض ہوتا ہے وہ بالکل نا امید اور مایوس ہو جاتا ہے، وہ اپنی زندگی سے پوری طرح سے نا امید ہو جاتا ہے اور مایوس ہو جاتا ہے. اسے لگتا ہے کہ بس ناؤ اٹس اینڈ، بس سب ختم ہو گیا اس کی لائف میں. دوسرا لاس آف انٹرسٹ، کہ انسان کا اپنے انٹرسٹ کی چیزوں میں بھی جو ہے وہ ختم ہو جاتا ہے اس کا دھیان. کہ اگر ایک انسان ہے وہ کرکٹ کا شوقین ہے تو وہ کرکٹ کھیلنا چھوڑ دے گا. ایک انسان اگر مووی دیکھنا اسے پسند ہے، اسے سانگ سننا پسند ہے، تو وہ یہ چیزیں چھوڑ دے گا. یا اگر کوئی انسان جو ہے اسٹوڈنٹ ہے تو اس کا پہلے اسٹڈیز میں بہت زیادہ انٹرسٹ تھا، وہ بہت شوق سے پڑھتا تھا، لیکن اب وہ جو ہے وہ پڑھنا چھوڑ دے گا. مطلب انسان کی جو تمام تر انٹرسٹ کی چیزیں ہوتی ہیں ان میں بھی اس کا انٹرسٹ جو ہے وہ ختم ہونے لگ جاتا ہے. انکریزڈ فٹیگ، جلد تھک جانا. ایک جو ڈپریشن کا پیشنٹ ہوتا ہے وہ نا بے شک زیادہ کام نہ کرے لیکن وہ بہت جلد تھک جاتا ہے. تھوڑا تھوڑا کام کرے تو وہ تھک جاتا ہے. اس کو جو ہے نا فزیکل جو اس کی نا ابلٹی وہ کم ہونے لگ جاتی ہے، وہ بہت جلد تھکنے لگ جاتا ہے. فورتھ ون سلیپ پرابلم، کہ جو ڈپریشن کا پیشنٹ ہے اس کے ساتھ جو سلیپ پرابلم ہے نا وہ ہونے لگ جاتا ہے کہ وہ ٹھیک سے سو نہیں پاتا. اس کی جو نیند کا ڈیوریشن ہے نا وہ بہت کم ہو جاتا ہے. لائک اگر وہ ایک نارمل جو انسان ہے اس کے لیے میرے خیال سے 7 یا 8 گھنٹے کی نیند جو ہے وہ ضروری ہے، لیکن جو ڈپریشن کا پیشنٹ ہوتا ہے وہ 4 یا 5 گھنٹے سے زیادہ نہیں سو پاتا. اور اگر وہ سوتا بھی ہے تو وہ گہری نیند میں نہیں سو پاتا، مطلب بار بار وہ اٹھ جاتا ہے، اس کی نیند بالکل ٹھیک نہیں ہوتی. ففتھ ون چینج ان ویٹ، کہ ایک انسان کے جو ویٹ ہے سڈن لاس آف ویٹ، کہ اس کا جو ویٹ ہے ایک دم سے گرنے لگ جاتا ہے بہت زیادہ. یا کچھ ریئر کیسز میں ایسا بھی ہوتا ہے کہ ڈپریشن کی وجہ سے جو ایک انسان کا ویٹ ہے وہ سڈن جو ہے نا انکریز ہو جاتا ہے، ایک دم سے اس کا جو ویٹ ہے وہ زیادہ بھی ہو جاتا ہے. 6 انکمفرٹیبل ایموشنز، کے انسان کا جو ہے نا اس کے ایموشنز پہ ہے نا وہ کنٹرول ہی نہیں رہتا ہے. کہ انسان کو اگر غصہ آتا ہے تو وہ اپنا غصہ کنٹرول نہیں کر، اگر اسے رونا آتا ہے تو اپنا رونا کنٹرول نہیں کر پائے گا. مطلب اس کا اپنے ایموشنز پہ جو ہے نا وہ بالکل کنٹرول ختم ہو جاتا ہے. لائک لوکنگ ایٹ ڈیتھ 7th ون، کہ اسے صرف اور صرف موت کا خیال آنے لگ جاتا ہے کہ میری زندگی جو ہے یہ ختم ہو گئی ہے اور میں نا اب فوراً جو ہے میں مر جاؤں گا، بس میری جو زندگی تھی نا وہ ختم ہو چکی ہے اور آخری اب جو ہے نا میری سٹیج یہ موت ہی ہے. 8 بھوک نہ لگنا، اس انسان کو نا بھوک لگنی بالکل بند ہو جاتی ہے. یا کچھ ایسے بھی کیسز ہوتے ہیں جس کے اندر ان کو نا کچھ پیشنٹ ایسے بھی ہوتے ہیں جن کو ایکسٹرا بھوک بھی لگنے لگ جاتی ہے ڈپریشن. مطلب یہ نہیں ہے کہ صرف یہی ہوتا ہے کہ ان کو بھوک نہیں لگتی، کچھ میں یہ بھی ہوتا ہے کہ انہیں بہت زیادہ بھوک لگنے لگ جائے کہ جو بھوک ہے وہ نہیں لگتی. 9 سیڈ نہیں پاتا، اس کو اچھا بھی نہیں لگتا اور وہ ہو بھی نہیں پاتا. اور اس کے علاوہ اس کا ایک اور سمپٹم ہے کہ کمیونیکیشن جو ہے نا وہ ایشو بھی ایسے پیشنٹ کے ساتھ ہونے لگ جاتا ہے کہ وہ جو اپنی بات ہے وہ لوگوں تک کنوے ہی نہیں کر پاتا پراپر جس طرح سے اسے کرنی چاہیے. اچھا، اب ہم لوگوں نے سٹارٹ میں کیا چیزیں ڈسکس کی تھی کہ ہم نے سیشن میں کیا بات کرنی ہے. پہلی اس میں یہ تھا کہ کیا ڈپریشن اتنا خطرناک ہے کہ یہ انسان کی زندگی کو پوری طرح سے تباہ کرنے کی وجہ بن سکتا ہے. تو اس کا جواب ہے جی بالکل. جو ڈپریشن ہے ایک انسان کی جو زندگی ہے اسے پوری طرح سے تباہ کرنے کی وجہ بن سکتا ہے. دوسرا، یہ ایک انسان اور اس سے منسلک لوگوں کو کس طرح سے متاثر کرتا ہے. جیسا کہ ابھی ہم لوگوں نے سپٹم میں بات کی کہ یہ انسان ہے اس کا اپنے ایموشنز پہ کوئی کنٹرول نہیں رہتا، یہ خود کو بھی نقصان پہنچا سکتا ہے، اپنے ارد گرد کے لوگوں کو بھی نقصان پہنچا سکتا ہے، سوسائڈ اٹیمپٹ بھی کر سکتا ہے اگر اس کی ہائی اسٹیج ہو. تو اس طرح سے یہ اب خود کو بھی کرتا ہے افیکٹ اور اپنے ارد گرد کے لوگوں کو بھی کرتا ہے. ڈپریشن جو ہے نا یہ اپنی دن بہ دن یہ اپنی سویئر کنڈیشن کیوں اختیار کرتا جا رہا ہے، اس کے آخر کیا ریزنس ہے. اس کے ڈفرینٹ ریزنس ہیں کہ ایک تو جو لوگوں میں ہے جلسی فیکٹر بہت زیادہ بڑھ گیا ہے، وہ اللہ تعالیٰ پہ یقین نہیں رکھ رہا ہے. اور دوسرا یہ ہے کہ ان کی خواہشات جو ہیں وہ بہت لامحدود ہوتی جا رہی ہیں، وہ خواہشات جو پوری شاید ہو ہی نہیں سکتی. نیکسٹ یہ تھا کیا ڈپریشن کا علاج ممکن ہے اور ڈپریشن کا علاج کس طرح سے کیا جا سکتا ہے. اس کے بارے میں ہم لوگ بعد میں بات کریں گے. پہلے کوشچن ہم لوگ اس پہ بات کر لیتے ہیں کہ پہلے وقتوں میں لوگوں کو ڈپریشن کیوں نہیں تھا، پہلے وقتوں کے لوگ ڈپریشن سے اتنا سفر کیوں نہیں ہوتے تھے، اب لوگ ڈپریشن سے اتنا سفر
क्यों हो रहे हैं? देखिए, पहले वक़्तों के लोग डिप्रेशन का शिकार इसलिए नहीं होते थे क्योंकि पहले लोगों की जो ज़िंदगी थी ना वो बहुत सादा थी, आसान थी। उन तमाम तर लोगों को ये जो आजकल के मसाइल हैं ना, जो आजकल के लोगों को उनका सामना करना पड़ रहा है, उन लोगों को उन मसाइल का सामना नहीं करना पड़ता था। जिन मसाइल से आजकल के लोग दो-चार हैं, वो उन मसाइल से दो-चार नहीं थे। वो लोग बहुत सीधे और सादा थे। एक-दूसरे से वो बिल्कुल भी जेलस नहीं होते थे। एक-दूसरे के दुखों-सुखों में वो शरीक होते थे। एक-दूसरे के साथ मुख़लिस थे। उनकी बड़ी-बड़ी ख़्वाहिशें नहीं थी ज़िंदगी में, वो कम पे खुश हो जाया करते थे। उनकी ज़िंदगी में ना कॉम्पिटिशन्स नहीं थे कि हमने फलाँ से ज़्यादा अमीर होना है, हमने फलाँ से ज़्यादा मार्क्स लेने हैं, हमारे कपड़े फलाँ से ज़्यादा अच्छे होने चाहिए। अच्छा, फलाँ का अगर 5 मरले का घर है ना, तो हमारा 10 मरले का होना चाहिए। उन लोगों की ज़िंदगी में इस तरह के कॉम्पिटिशन्स नहीं थे। उन्होंने इन कॉम्पिटिशन्स को अपनी ज़िंदगी का मकसद नहीं बना लिया था। उनके लिए ज़िंदगी का मकसद सिर्फ़ ये नहीं था कि दुनिया में आ गया और पैसा कमाना, पैसा कमाना, पैसा कमाना। वो पैसे को अपना देवता नहीं समझते थे, वो पैसे को अपना खुदा नहीं समझते थे। उन लोगों का जो यकीन था ना वो अल्लाह ताला की ज़ात पे कामिल था। उनका अल्लाह ताला पे यकीन जो था वो बहुत पुख्ता था। तब तक जो लोग थे ना उनके सिस्टम्स इस तरह के थे, वो एक-दूसरे से मिला करते थे। उनकी जो फीलिंग्स थे वो एक-दूसरे से शेयर किया करते थे, जो एक-दूसरे के दुःख थे वो बाँटा करते थे। और वो एक-दूसरे के मसाइल का हल बिल्कुल ऐसे तलाश किया करते थे, जैसे उनका कोई अपना ज़ाती मसला हो। गाँव में जैसे आज भी ये होता है कि डेरों का सिस्टम है, वहाँ पर जो लोग हैं वो डेली ना सही वीक में 1 दफ़ा ज़रूर इकट्ठे होते हैं। अपने जो प्रॉब्लम्स हैं, वो उनको डिस्कस करते हैं, अपनी फीलिंग्स को शेयर करते हैं, एक-दूसरे के मसाइल का हल ढूँढते हैं। तो गाँव में अभी भी जो डिप्रेशन है ना, वो बहुत कम है एज़ कम्पेयर टू सिटीज़। तो आजकल के जो लोग हैं, वो मटेरियलिस्टिक लाइफ़ की तरफ ज़्यादा जा रहे हैं। वो जो है ना, वो एक रिमोट कंट्रोल की तरह बनते जा रहे हैं कि बस मटेरियलिस्टिक लाइफ़ जो है, उसको वो प्रेफ़र कर रहे हैं। आजकल जो हमारे लोग हैं ना, इनका अपने सगे बहन-भाइयों से हम में से बहुत सारे ऐसे लोग होंगे, हमारे पेरेंट्स होंगे जिनका अपने सगे बहन-भाइयों से बोलचाल बंद होगा। हम लोगों में से कितने ऐसे लोग होंगे जो अपने रिश्तेदारों से कितनी नफ़रत करते होंगे। हम में से कितने ऐसे लोग होंगे जिनका अपने रिश्तेदारों की तरफ आना-जाना ही बिल्कुल बंद होगा। बिल्कुल ऐसे सगे रिश्तेदार मतलब आपके चाचू, आपके ताया, आपकी खाला, आपके मामू, आप लोगों में से कितने ऐसे लोग हैं जो अपने रिलेटिव्स की तरफ जाते होंगे? नहीं जाते ना। तो ये तमाम तर जो चीज़ें हैं, हम लोग जो है अपनी अनाओं को बहुत ऊँचा करके हम लोगों ने रखा हुआ है और ये जो हमारी ऊँची अनाएँ हैं, ये हमारी ज़िंदगी में बहुत सारे मसाइल की वजह बन रहे हैं, जो हमें ज़हनी बीमारियों में मुब्तला कर रहे हैं। ये तमाम तर चीज़ें हैं जो पहले लोगों में नहीं थे, लेकिन हम में हैं। तो ज़ाहिर-सी बात है फिर हम लोगों में ये तमाम तर जो मसाइल हैं वो जन्म लेंगे। हमारी ज़िंदगियों में उस तरह से सुकून कभी भी नहीं आ सकता, जिस तरह का सुकून उन लोगों की ज़िंदगियों में था। तो इसकी वजह शायद हम लोग खुद हैं, कि हम लोगों ने अपने लिए इतनी सारी चीज़ें क्रिएट की हुई हैं। हम लोगों ने अपने फ़िज़ूल गोल्स बनाए हुए हैं, फ़िज़ूल हम लोगों ने अपनी अनाएँ इकट्ठी की हुई हैं, जो हमें सुकून नहीं लेने देती। ये इस बात का आंसर था कि पहले लोग जो डिप्रेशन में क्यों मुब्तला नहीं थे। अच्छा, अब हम लोग ये सवाल आता है कि जो डिप्रेशन है, क्या इसका इलाज मुमकिन है? अगर मुमकिन है तो डिप्रेशन का इलाज किस तरह से किया जा सकता है? ये जो अभी हमने सारी अलामात पीछे डिस्कस की है ना, ये अगर आप में खुद में है या आपके किसी करीबी में है, ठीक है? तो काइंडली उसे साइकियाट्रिस्ट के पास लेकर जाएँ। उसे हेल्प की ना ज़रूरत है, ठीक है? अगर ये तमाम तर अलामात जो हैं आप में 15 या 15 दिन से ज़्यादा मौजूद है, इट मीन्स यू आर इन डिप्रेशन, ठीक है? अब सवाल आता है क्या किया जाए अगर आपको पता चल जाए कि ये सारी जो अलामात आप में हैं, ठीक है? ये 15 दिन से ज़्यादा आप में मौजूद हैं, तब क्या किया जाए? सबसे पहले आपने पता है क्या काम करना है? इस हवाले से आपने शेयरिंग करनी है, ठीक है? अपने किसी करीबी से, अपने पेरेंट्स में से अगर आपका कोई बहुत करीब है, जो आपकी बात समझ सकता है या आपके बहन-भाइयों में से आपके कोई बहुत करीब है या आपके कोई फ्रेंड है जो बहुत आपके करीब है, ठीक है? तो आपने उससे ये चीज़ डिस्कस करनी है कि यार मेरे साथ ये प्रॉब्लम है, अब मैं क्या करूँ? तो यकीनन जो है वो आपके इस प्रॉब्लम का जो सॉल्यूशन है उसे फाइंड करने में आपकी हेल्प करेगा। वैसे तो डिप्रेशन का जो इलाज है वो एक साइकोलॉजिस्ट ही कर सकता है और डिफरेंट तरह से इसका इलाज किया जाता है। कुछ सेशंस होते हैं, ठीक है? और इसके अलावा कुछ थेरेपीज़ होती हैं, उसके अलावा कुछ आपको मेडिसिन्स वगैरह दी जाती हैं। तो मेडिसिन्स के ज़रिए जो है वो डिप्रेशन का इलाज किया साइकियाट्रिस्ट के पास जाना अफ़ोर्ड नहीं कर सकता। जैसे कि हम लोग देसी फैमिली से बिलॉन्ग करते हैं, मिडल क्लास फैमिली और फ़िज़ूल मसला जैसे कि हमारे मतलब होता है किसी फैमिली तो उसकी फिर वजह ये बनती है कि लोग सुसाइड कर लेते हैं।
تو آپ میں سے اگر کوئی انسان یا آپ کا اپنا ڈپریشن میں ہے یا ڈپریشن کا شکار ہے تو آپ ان سارے پوائنٹس کو مد نظر رکھ کے اپنی یا اس بندے کی ہیلپ کر سکتے ہیں. تو پہلا کام آپ نے کیا کرنا ہے اگر آپ کو لگتا ہے کہ یہ تمام تر جو علامات آپ میں موجود ہیں اینڈ یو آر سفرنگ فرام ڈپریشن, ٹھیک ہے. آپ نے پہلا کام لوگ جو ہے وہ اسٹارٹ کرنے کا مطلب یہ نہیں کہ آپ ہر ارے گرے کے ساتھ اپنی فیلنگ کے پیرنٹس ہیں, آپ کے فیملی ممبرس ہیں, وہ لوگ جن کو آپ کو پتا ہے کہ وہ آپ کا فائدہ چاہتے ہیں, آپ کا کبھی نقصان نہیں چاہیں گے, ان کے ساتھ اپنے جو مسائل ہیں ان کو ڈسکس کرنا اسٹارٹ کر دیں. آپ کو کوئی مسئلہ, آپ کو کوئی دکھ ہے, کوئی بھی چیز اپنے دل میں نہ رکھیں, ان کے ساتھ شیئر کریں. سیکنڈ, کیا آپ نے کرنا ہے, ایکسرسائز. ایکسرسائز انسان کے لیے بہت زیادہ ضروری ہے. جو مینٹل النس ہے, اگر کوئی انسان سفر کر رہا ہے تو ایکسرسائز جو ہے اس کو بہت حد تک ریکور کرنے میں آپ کی ہیلپ کر سکتی ہے. تھرڈ چیز آپ نے کیا کرنی ہے, ایٹ ہیلدی. کہ بعض وہ ہوتا ہے ہمارے آج کل بڑا ٹرینڈ ہے کہ لوگ جو ہے وہ فاسٹ فوڈ کو بہت زیادہ پریفر کرتے ہیں, ہم زیادہ جو ہیلدی کھانا ہے اسے پریفر نہیں کرتے. تو آپ نے کیا کرنا ہے, آپ نے ہیلدی کھانا کھانا ہے جو آپ کی جو باڈی ہے, آپ کی ہیلتھ ہے, اس پہ پازیٹیو افیکٹ دے, ٹھیک ہے. فورتھ ون, آپ نے کیا کرنا ہے, آپ کی جو سلیپنگ روٹین ہے آپ نے وہ بنا دینی ہے کہ آپ نے ٹائم پہ سونا ہے, ٹھیک ہے. بعض دفعہ اب ہماری جنریشن میں اسپیشلی یہ مسئلہ ہے کہ ہم ساری رات الووں کی طرح جاگتے ہیں اور سارا دن پھر ہم نشیوں کی طرح پڑے رہتے ہیں. تو یہ چیز جو ہے یہ ڈپریشن میں انسان کے جانے کی وجہ بن سکتی ہے. تو آپ نے کوشش کرنی ہے کہ آپ 10-11 بجے سو جائیں تاکہ آپ صبح جلدی اٹھ سکیں. جیسے کہ اس کے علاوہ آپ نے کیا کرنا ہے, ایکسپریسو ہونے کی کوشش کرنی ہے کہ آپ جو ہے نا, آپ ایک جینوئن انسان بننے کی کوشش کرو. آپ جو اندر سے ہو نا, باہر سے بھی وہ بننے کی کوشش کرو. وہ بننے کی کوشش کبھی نہ کرو جو کہ آپ نہیں ہو, کہ مطلب اندر سے آپ کچھ اور فیل کر رہے ہو, آپ کو کوئی چیز بری لگ رہی ہے تو آپ کو نہیں یہ اچھی لگ رہی ہے, مطلب یہ چیز آپ نے نہیں کرنی. وہ بننے کی کوشش کرنا ہے جو کہ آپ ریئل میں ہو. اپنی پرسنالٹیز کو دوگلا نہیں کرنا, ریئل انسان بننے کی کوشش کرنی ہے. اس کے علاوہ جو آپ کے ایموشنس ہیں, ٹھیک ہے, ان کا اظہار آپ نے کوشش کرنا ہے کہ آپ کھل کے کر سکو. اس کے علاوہ آپ نے اور کیا کام کرنا ہے, آپ نے خوشیاں بانٹنے کی کوشش کرنی ہے. آپ نے کوشش یہ کرنی ہے کہ آپ کی ذات سے کسی انسان کو کوئی فائدہ پہنچ سکے, لوگ آپ سے خوش ہوں. لیکن آپ ایسا بھی کر سکتے ہو کہ لوگوں کی ہیلپ کر سکتے ہو. جیسے اب سردیوں کا موسم ہے, ٹھیک ہے, اگر آپ استطاعت رکھتے ہو تو لوگوں میں گرم کپڑے بانٹنا اسٹارٹ کر دو. اگر آپ یہ نہیں کر سکتے تو پھر آپ نا آپ دیکھو کہ اگر کچھ ایسے بچے ہیں جو افورڈ نہیں کر سکتے اکیڈمیز وغیرہ, اکیڈمیز میں پڑھنا, تو ان کو پڑھانا اسٹارٹ کر دیں. اس کے علاوہ اگر آپ کوشش کریں, اگر آپ افورڈ کر سکتے ہیں تو لوگوں میں کھانا بانٹیں, ٹھیک ہے. اس کے علاوہ آپ کوشش کریں کہ کسی ایسی جگہ پہ جائیں جہاں پر آپ لوگوں کی ہیلپ کر سکے, اور جتنی آپ سے ہو سکے دل سے, ٹھیک ہے, لوگوں کو دکھانے کے لیے نہیں, صرف اور صرف اپنے سکون کے لیے. اس کے علاوہ پازیٹیو لوگوں کی کمپنی اختیار کریں, ٹھیک ہے, وہ لوگ جو آپ کو اچھی صلاح دیں, اچھی بات بتائیں. نیگیٹو لوگوں سے آپ نے دور رہنا ہے, جو خود بھی نیگیٹو اور آپ کی صحت پہ نیگیٹو افیکٹ جو ہے وہ, ان لوگوں سے آپ نے دور رہنا ہے. نہیں, آپ نے پتہ کیا کرنا ہے, ہر انسان کی زندگی میں نہ کوئی ایسا انسان ضرور ہوتا ہے جس نے اس کے ساتھ بہت زیادتی کی تھی اور بہت برا کیا ہوتا ہے, اور اس کے دل کے کسی نہ کسی کونے میں نا وہ نفرت اس کے لیے موجود ہوتی ہے. بعض دفعہ انسان تھک جاتا ہے اس نفرت کا بوجھ اٹھا اٹھا کر بھی. تو آپ نے سب کو معاف کر دینا ہے. کسی انسان نے بھی اگر آپ کے ساتھ برا کیا نا تو اللہ تعالیٰ کی رضا کے لیے اسے معاف کر دینا ہے کہ یا اللہ میں نے آپ کی رضا کے لیے اسے معاف کیا, ٹھیک ہے. اس کے علاوہ آپ نے کوشش کرنی کہ آپ اپنے اندر جیلسی فیکٹر ختم کرنے کی کوشش کرو. لوگوں کی کامیابی اور لوگوں کی خوشی پہ ویسے ہی خوش ہو جیسے آپ اپنی ذات کے لیے کامیابی چاہتے ہو. اپنی ذات کی کامیابی پہ آپ جیسے خوش ہوتے ہو, لوگوں کی کامیابی پہ بھی ایسے خوش ہونے کی کوشش کریں. نہ شکرا پن ختم کرنے کی کوشش کریں کہ میرے پاس یہ کیوں نہیں ہے, میرے پاس وہ کیوں نہیں ہے, میری زندگی اس کی طرح کیوں نہیں ہے. اچھا وہ اگر مہینے کا ₹1,00,000 کما رہا ہے تو میں کیوں نہیں کما رہا. اچھا وہ برانڈیڈ کپڑے پہن رہا ہے تو میں لوکل کپڑے کیوں پہن رہا ہوں. ہر بندہ یہ چیزیں افورڈ نہیں کر سکتا. اپنی خواہشیں جو ہے اتنی لامحدود نہ کر لیں کہ وہ خواہشیں آپ کے اپنے گلے کا پھندا بن جائیں اور آپ کی اپنی ذات کوئی اندھیروں میں دھکیل دے, اور ایسے اندھیروں میں, ایسی اندھیری قبر میں جہاں سے شاید آپ کا نکلنا ممکن نہ, اور آپ جیتے جی ایک زندہ لاش بن جائیں. اپنی خواہشوں کو اپنے اوپر اتنا مت لاد لیں. اس کے علاوہ کوشش کریں اپنے عزیز و اقارب کے ساتھ میل جول رکھنے کی کوشش کریں. جو آپ کے قریبی رشتہ دار ہیں ان کے ساتھ میل جول رکھنے کی کوشش کریں. اگر آپ کا کسی کے ساتھ بول چال بند ہے تو کوشش کریں کہ وہ بحال ہو جائے, لوگوں کے ساتھ ملنے کی کوشش کریں. اس کے علاوہ کوشش کریں آپ کا اخلاق لوگوں کے ساتھ اچھا ہو, آپ لوگوں کے ساتھ اچھا رویہ اپنانے کی کوشش کریں, اور کوشش کریں اللہ تعالیٰ کی ذات پہ مکمل یقین رکھنے کی. اس کی ذات پہ پراپر آپ نے ایمان لانا ہے, جیسا ایمان لانے کا حق ہے کہ جو ہو رہا ہے جیسا ہو رہا ہے اور جیسا ہوگا
وہ اسی کے ہاتھ میں ہے جو مجھ سے 70 ماؤں سے زیادہ پیار کرتا ہے، اور جس نے میری قسمت لکھی ہے اس سے بہتر اور کوئی بھی نہیں لکھ سکتا، اور جو کر رہا ہے وہ بہتر ہے، اور یہی بہتر ہے اور ایسا ہی ہونا چاہیے۔ اپنی زندگی اپنے اکارڈنگ چلانے کی کوشش مت کریں، نماز قائم کریں، کوشش کریں کہ آپ نماز قائم کریں۔ اور اس کے علاوہ میں ایک اور بات بتانا چاہوں گی کہ اگر کوئی انسان ڈپریشن میں مبتلا ہے تو کائنڈلی وہ ایک کام ضرور کرے، وہ ڈیلی جو ہے دن میں 3 دفعہ سورہ رحمان سنے قاری عبدالباسط کی آواز میں۔ یہ میں نے خود آزمایا ہے کہ ڈپریشن جو آپ کا 7 دن کے اندر ڈپریشن جو ہے وہ ختم ہو جائے گا۔ پہلے ایک کام کرے، جو لوگ آپ کو مطلب آپ کو لگتا ہے کہ انہوں نے میرے ساتھ برا کیا، دل سے ان لوگوں کو معاف کر دیں، اور 7 دن میں 3 مرتبہ سورہ رحمان جو ہے قاری عبدالباسط کی آواز میں لازمی سنیں۔ انشاءاللہ اللہ تعالیٰ آپ کو جو ہے ڈپریشن جیسی مصیبت سے ضرور نکالے گا۔ اس کے علاوہ یہ چیز تھی پہ میں نے یہ کہا تھا کہ ہم لوگ ڈپریشن سے کیسے بچ سکتے ہیں، تو یہ جو ڈپریشن کا علاج ہے نا، اگر ہم پہلے سے کر لیں نا، لائک ہم لوگ اپنی سلیپنگ روٹین ٹھیک کر لیں، ہم لوگ اپنا جو ہے ایکسرسائز کی ہیبٹ بنا لیں، ٹھیک ہے، ہم لوگ ایکسپریسو انسان ہو جائیں، ایک ریئل انسان ہو جائیں جو انر بھی وہی ہے اور آؤٹر بھی وہی ہے، ٹھیک ہے، ڈولا انسان نہیں ہے۔ اور اس کے علاوہ ہم لوگ خوشیاں بانٹنا اسٹارٹ کر دیں، لوگوں کے ساتھ اچھا رویہ اپنائیں، ٹھیک ہے، ایک پازیٹیو انسان بنے، اپنی ذات سے جو ہے زیادہ سے زیادہ لوگوں کو فائدہ پہنچانے کی کوشش کریں، ٹھیک ہے، اور اللہ تعالیٰ پہ کامل یقین رکھنے کی کوشش کریں، تو انشاءاللہ آپ کو کبھی بھی اس طرح کی جو ہے پرابلم کا سامنا نہیں کرنا پڑے گا۔ اچھا، اب آپ میں سے اگر کوئی کوشچن کرنا چاہیے تو ضرور کریں۔ کوئی کوشچن نہیں پوچھنا چاہتا؟ میم ایک میسج آیا ہے کہ میں آپ سے ایک کوشچن پوچھنا چاہتی ہوں، اسے ہاں وہ جی کوشچن ضرور، بول دیں یا پھر ٹائپ کر دیں، یہ کیا نام ہے؟ ٹائپ کر دے یا بول دے، میں آنسر کر دوں گی، میں چیٹ میں دیکھ لیتی ہوں۔ اگر کوئی ایسا انسان ڈپریشن میں ہو جس کی ہم سامنے سے ہیلپ نہیں کر سکتے، یہ کوشچن آیا ہے۔ دیکھیں، کوئی اگر ایسا انسان ہے جس کی آپ سامنے سے ہیلپ نہیں کر سکتے، ٹھیک ہے، تو آپ نے ایک کام کرنا ہے، تو آپ نے کوئی 3rd پرسن ڈھونڈنا ہے جو اس کے قریب ہو، ٹھیک ہے، اس سے آپ نے کانٹیکٹ کرنا ہے، اس کے تھرو اس کی ہیلپ کرنے کی کوشش کریں کہ اسے ڈپریشن ہے، اسے تمام تر جو گائیڈ لائن ہے آپ وہ دینے کی کوشش کرو کہ وہ بندہ اگر اس کی ہیلپ کر سکے، اور اگر آپ اپنے اور اس کے بیچ کوئی تیسرا جو ہے انسان وہ بھی اگر آپ تلاش نہیں کر سکتے، تو پھر آپ کے پاس جو ہے وہ لاسٹ آپشن یہی بچتا ہے کہ آپ اس کے لیے دعا کرو، اور سچے دل سے دعا کرو کہ اللہ تعالیٰ اسے اس پریشانی سے نجات دلا دے، اور تو اس کا کوئی حل نہیں ہے۔ اوکے میم، آئی تھنک اور کسی کا کوئی کوشچن نہیں ہے، تو سیشن اینڈ چلیں کرتے ہیں۔ ٹھیک ہے، اوکے، اللہ اوکے حافظ۔ اللہ